हो चार लाइन भूमिका से ए बिरहा का हमरे कवि जी शुरुआत कैलन कैसे तो प्योम बिथिका में उद्घोष करके सदा और वीर विजयी पताका उड़ाते रहे दगा दे गई मुझे इतने करीब आके दगा दे गई मुझे लंकावा पर चढ़ाई करते रावण के संदेशा मिल गई और जब रावण के संदेशा मिलल है तो रावण भैया सीटी न दे भैया लाइट बंद हो जाए चली लेकिन आपका सीटी न दे हेलो मशीन सीटी ना दे भैया लंकावा पर चढ़ाई कैला रावण के मार करके भगवान राम जब अयोध्या आयल हो तो भाव कवि जी लिखलन है अरे लड़ने वाला बचा न कोई वीर लंका में लड़ने वाला बचा न कोई वीर लंका में और लड़ने वाला बचाना
रावण के साथ है ओ लंका की सगरी बीरन के मार गिरौलन। इतने ना आप जैसन लोग कहेला कि लंकवा जर के राख हो गए, खाक हो गई। भगवान राम जब अयोध्या आइल हुआ, राज सिंहासन पर बैठल हुआ अयोध्या के लोग भगवान राम का भव्य स्वागत कैलन है। धूप दीप जला करके भगवान राम का लोग आरती उतारत है। नवरात्र के बाद दीपावली आई। 9 दिन माई आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार का पंडाल लगा करके लोग आवाहन कर रहल बा, जागरण कर रहल बा चट्टी चौराहे पर। 9वां दिना पूरा होई। माई दुर्गा का विसर्जन कैला के बाद पुनः एक बार पंडाल सजी माई लक्ष्मी का लोग आवाहन करिहन। भगवान राम जब अयोध्या अइलो तो धूप दीप जला के लोग स्वागत सम्मान कैलन ह। अब वही जानकी के लोग माई लक्ष्मी के रूप में देखे लगलन। भगवान राम से लोग कहे लगलन कहो राम अइला तो ठीके कैला, विशाल रावण के कैसे मरल कहला हम ना मरली। भगवान राम बतौला कि हनुमान जवन जवन कैला तवने तवने हम कैली। हनुमान लंका पर पुल बदलन हम गईली लंका। हनुमाने के चलते रावण के मरली, हनुमाने के चलते हम जानकी के लेके अयोध्या अइली। मतलब लंका में अब केहू रोही नहीं खे गईल कि जे लंका का राजा बने, जे लंकावा के चलावे। बाकी वो लंका का वारिस अब हिन बा। भगवान राम के लगत बाकी अब कोई लंका में नहीं खे। अयोध्या का जितना लोग बा सब ये सोचत है कि अब लंकावा में केहू नहीं खे। बाकी वो लंका का वारिस दंडक वन में पल रहल बा। रावण का भाई जेके बतावल जाला कुंभकर्ण, जेके लोग कहेला कि वो 6 महीना सूते या 6 महीना जागे। उहे कुंभकर्ण मांगे के माई सरस्वती से इंद्रासन तो मांग लिहलस, निद्रासन। जब वो सूत जाओ तो शंख बजावे के होखे, नगाड़ा बजावे के होखे, ओके कोचे के होखे, हाथी से ओकरे काने में बोलवावे के होखे, तब तो जागे नहीं तो जगबो ना करे। ओही कुंभकर्ण का बेटा मूल नक्षत्र में पैदा होगी रहल। हमनो में तमाम कुल नक्षत्र जोड़ाला। तिरतेजी में लइका पैदा होला स तो लोग कहेला कि या तो बाप मरी नहीं तो महतारी, आ नहीं तो लइकवे मरी। आजी बाबा मर जाएंगे। आ 27 ओहू लइकन का झकावल जाला, जेवने का नक्षत्र नीक ना होला। लमेरा भी लइका पैदा होला, जेवने के बरखा में बिजली से बचावे के होला। समय तो सबही के मारत है। असही कुंभकर्ण का बेटा मूल नक्षत्र में पैदा भइल, जेवने का नाम मूलका बतावल गइल। कुंभकर्ण गुस्सा में ओके दंडक वन में फेंकवा दिहलस। वही दंडक बनवा में मधुमक्खी आपन रस ओके चटावतारी, ओकर पालन पोषण करतारी। धीरे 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 दंडक वन में मुल्का सूर तैयार हो गई। और जब मुल्का सूर तैयार भइल ह तो वही लंकावा पर चढ़ाई कैल ह। गीत बा ब्रह्मा का पूजा रे
मौत न होखे। दुनिया का चाहे वो कोनो बलवान धनवान विद्वान मर्द होखे, ओकरे मरले से हमार मौत न होखे। वरदान देत हवन ब्रह्मा जी ओ मस्त कहत हवन का कोई पुरुष रे कोई पुरुष रे नहीं करे मोर संघारी बलवाना रे काया बरदान जस विचार बलवाना मारे काया बरदान जस विचार लेकर के चलल हुवन वही दंडक बनवा से तमाम सेना चल के लंका में हम सिंहासन पर बैठब और लंका का राज अपने हाथ में लेकर के लंका के चलाई। लेकिन वो लंका से मार के विभीषण के भगाई। इहे बतिया मनवा में सोच करके मुल्का सुरही लंकवा पर चढ़ाई कैल। या जब चढ़ाई कैल तो बिरहा में टेरी के भाव दिहल गई है। अरे विभीषण भइले कुल के मुदई तब बचाना वीर कोई लंका में सब मर गई। बचाना वीर कोई लंका में सब मर गईले। विभीषण भइले कुल का मुदई। लंकावा पर चढ़ करके वह मुल्कासुर विभीषण के ललकारे लगल। घर का भेदी लंका ढाहे यानी घर का सर्वनाश करावे वाला लंका खाक में मिलावे वाला हमरे बाप के और चाचा रावण के मरवावे वाला तो ही बाड़े। तोरे जैसन यठीदार पटीदार के जिए के कोनो अधिकार नहीं खे। तोरे जैसन जेकर पटीदार होई है वो मराई एकदम निश्चित मराई। पक्का है। मुल्कासुर है बतिया सोच लेला मनवा में कि विभीषण के मारब ओकरी बाद राम के मारब तब जा करके हमरे बाप भाई दादा चाचा का बदला पूरा हुई। कोई विभीषण की ओर मुल्कासुर बढ़ल हाथ में उ चोख भाला लिहले ह। पीछवा जवन हो सो सिपहिया कुल गोजी भाला वो लेले हव। ललकार के चलल ह मुल्कासुर कोई विभीषण की ओर। जब विभीषण देखल विकराल रूप मुल्कासुर का भयभीत हो गईलन। लंका में आखिर ऐसन राक्षस आज ले हम ना देखली। ई आइल त कहां से आइल? आगे आगे विभीषण भागत हुन, पीछे पीछे मुल्कासुर विभीषण का पीछा करत ह। हमरे बिरहा का दूसरी गीत लगल ह। भोर के बेला में हमारे बिंद भाई लोग आवेलन। वही गंगा जी के लोग जगावेला। कैसे लोग जगावेलन? अरे तोह के चढ़ई बो मैया इहे नरियली चुनारिया हो की गंगा जी तोह के चढ़ई बो मैया नरियल चुनारिया हो की गंगा जी मारी कैदा बोझली मोरी ने मारिया हो की गंगा जी मारी कैदा बोझली ने मारिया हो की भाग रहल बा। विभीषण भाग रहल बा पीछे पीछे मुल्का सूरों के खेत रहल बा। कैसे? घेरा में घेराई
हो गईले लंका सिंहासनवा हो भवनवा भागेला विभीषण लेके जानवा हो भवनवा भाग रहल बा विभीषण मुल्कासुर खेद रहल बा भागते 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 विभीषण गइल कहाँ अयोध्या में जाके हो कहले अयोध्या में जाके हो कहले राम के समानवा हो भवनवा के काढ़े में पड़ी गई मोर परानवा हो भवनवा के काढ़े में पड़ी गई मोर परानवा हो भवनवा के भागते हुए लंका से अयोध्या में आकर के विभीषण भगवान राम का पैर पकड़ के रोवे लगल भगवान राम पूछे लगल कौन विपत पड़ गई काहे रोवा तड़ा विभीषण बतौला ए भगवान हमरे जान के खतरा बा लंकवा में बड़ा विचित्र एगो राक्षस आइल बा आ खाली हमरे तुहार नाम लेत बा कि पहले विभीषण के मारब फिर राम के मारब न जाने ओकर दुश्मनी हमने से का बा भगवान राम हंसे लगल अरे कोनो सपना देख के उठ के नहीं न भाग ला गइल विभीषण के आंख में आंसू रो रहल हुन भगवान राम कहत हुन हमके लागत बा कि सपना देखल ह आ सपनवे में उठ के भाग गइल अयोध्या रो रहल विभीषण भगवान राम हम अपन आंखी से देखले बानी कान से सुनले बानी कि कहता कि पहले विभीषण के मारा फिर राम के मारब गुस्सा में भगवान राम हाथ में धनुष बाण लेकर के पुनः लंका पर चढ़ाई कैलन है चली तनी चल के देखी कि लंका में कौन वीर फिर से पैदा हो गई जा करके भगवान राम वही लंका की रणभूमि में खड़ा हुआ और ललकारत हुआ वही मुल्कासुर की आवाज लगावत हुआ भगवान राम का आवाज सुन करके मुल्कासुर हाथ में कटारी लेकर के आई है रणभूमि में खड़ा हो गई भगवान राम की ओर ताक रहल बा सोच रहल बा कि रावण के मारे वाला हई हेतनी का करिया हेतनी पातर पातर हाथ गोड़ ई हमरे चाचा रावण के मरलस सोचे वाली बात बा वह मुल्कासुर भगवान राम के देख करके जोर जोर से हंसे लगल भगवान राम ललकार रहल रे दुष्ट चल रणभूमि में सामना कर मुझे हरा दे मान लूंगा कि तू लंका का वारिस है भगवान राम जब ललकरलो तो एक को छोड़ी लेट ना कैल बर्दाश्त ना भई पहुंचल हर रणभूमि में भगवान राम से लड़े लगल गीत के भाव बदल गई हमारे रामदेव गुरुजी अपने जवानी में गौलन का गावे अरे पारी उमर कमरल चकनिया पारी उमर कमरल चकनिया गोरिया पीछे निहुरी के कनिया गोरी के झूले झूलनिया होखे लगल भाव कवि जी लिखलन तब पारी न पवले रघुबरी कई के पारी न पवले रघुबरी कई के लड़ाई हो गईला नासी कई रसी कमला पारी न पवले रघुबरी कई के
गईलन सिहर गईलन। भाग करके भगवान राम गईलन एगो घर झाड़ी में लुकाइल हुआ छिपल हुआ। भगवान राम का थर थर शरीर कांपत बा। भगवान राम वही ब्रह्मा जी का वाहन कैलन याद कैलन ओम ब्रह्माय नमः ओम ब्रह्माय नमः। दो चार बेर जाप का कैलन भगवान ब्रह्मा जी राम के सामने ब्रह्मा जी प्रकट हो गईलन। बाजार लग आ करके भगवान राम से सवाल कैला ब्रह्मा जी। भगवान राम वही ब्रह्मा जी के आगे हाथ जोड़ल कहल मालिक लगत है कि आज हमार जान लंका में बची ना हमार जान चल जाई। यही लंका में रावण के मरली, मेघनाथ जैसन वीर मराइल, कुंभकर्ण जैसन वीर मराइल। यही लंका में तमाम वीरन के मार करके अयोध्या में गईली। लेकिन हे मुल्कासुर के मारल दुर्लभ बा। ब्रह्मा जी ऐसे लगल कहल हे भगवान कई गो जन्म लेब एके मार ना पैब। भगवान राम ताके लगल ब्रह्मा जी की ओर कहल का कहल तो हम मरा जाई। ब्रह्मा जी कहल नहीं तू मरा जीव तो सगरी खेलवे खत्म हो जाई। हम एके वरदान देले बानी। भगवान राम ब्रह्मा जी से पूछे लगल कैसन वरदान देले ही रहुआ प्रभु। ब्रह्मा जी कहल कि हमार भक्ति कैल हम खुश भैली। आ जब खुश भैली तो हमसे वरदान मंगल। हम वरदान दिली कि दुनिया के कौनो मर्द के मारी एकर मौत होई होई। भगवान राम सुन के घबरा गईलन। कहला कि तब लगत है कि हमार जान चल जाई। ब्रह्मा जी हंसे लगल कहला ना मालिक एगो काम करा एहू का उपाय बा। भगवान राम कहल कवन उपाय है कैसे मराई। कहलन एक बार फिर से जानकी के लंका आवे के होई। भगवान राम ताके लगल एक बार जानकी लंका अइली तो सर्वनाश हो गई। अब जानकी लंका यहाँ कहलन कि लंका यहाँ जानकी तो खाली है मुल्कासुर मराई तो हर जान बची आ नहीं तो यहाँ से जीवित जिंदा ना जाइब। भगवान राम ताकत हुआ हनुमान जी पुतलुखिया बैठल हुआ। भगवान राम कहल आवा कहल हम ना आई। ठीक है यहाँ कहला कि जल्दी आवा जितनी जल्दी होखे जाके लंका से जानकी के लेके आवा। वही जानकी के हाथे ये मुल्कासुर का मौत लिखल है। हनुमान जी अइला भगवान राम के आदेश का पालन कइल चाहत हवन। पापट का भाव है अरे हनुमान से करते राम या डरिया लागेला। हनुमान से करते राम जी क्रिया डरिया लागेला। हम ना जी तब लंका का समरिया डरिया अजुओ बाह पूजावा हो। अरे जाके अयोध्या से सीता जी के लंका लावा हो। आके आदेश चले कपी बल करिया डरिया लागेला। आ सीता जी से कहले धई पैरिया डरिया लागेला। सीता जी से कहले ध पैरिया डरिया लागेला। हनुमान जी लंका से अयोध्या आ गइला। पूछ रहल बड़ी माई जानकी कहो संगमा गई ना हमरे प्रभु ना अइला। हनुमान जी बतौला कि जल्दी लंका चलो नहीं तो भगवान राम के मुल्कासुर मार गिराई। कवन दुनिया का मेहरारू बे जवना मेहरारू के पता हो जाई कि ओकर मर्द मराए वाला है तो मेहरारू घरे रही। माई जानकी से हनुमान जी बतौला भगवान राम मराए वाला हुआ उनका जान खतरा में है।
माई जानकी बिना तैयारी कैले ओ हनुमान जी के संगमा चल देहली। लेकर के हनुमान जी चलल हुन अयोध्या से लंका पहुंचल हुन। भाव 2 लाइन लिखलन हमारे कवि जी आल्हा। और नारी के जिंदगिया के तो नारी का जिंदगिया का उहे सम्मान हो से नूरवा बाबू। बिना से नूर पूरा न होला सोलह हो लंका में आपन उसे नूरवा बचावे चलली। अरे चली भइली जानकी जी होके तैयार। कहल जाला कि मेहरारू टोटल सिंगार कर सिंदूर न लगावो तो अधूरा सिंगार मानल जाला। एको सिंगार अगर मेहरारू न करे सिंदूर लगा ली पूरा सिंगार पूरा हो जाई। माई जानकी सोच रहल बाड़ी कि जब हमारे प्रभु जी महाराज हैं तो हमरे जीवन का कौनो मोल सती के बिना शिव अधूरा है। माई जानकी हनुमान के संगे अयोध्या से लंका अली और लंका में अली है। देखा ताड़ी की सेना जहाँ का तहाँ पड़ल बे। केहू का मुड़ी नहीं खे, केहू का हाथ नहीं खे, केहू का गोड़ नहीं खे। आग बबूला माई जानकी वही मुल्कासुर के ललकारे लगली। और जब मुल्कासुर के ललकारे लगली आकर के मुल्कासुर माई जानकी के देख रहल बा। सुंदर रूप माई जानकी के देख करके मुल्कासुर लोभा गई, मोहित हो गई। मुल्कासुर वही माई जानकी के आगे पीछे घोरियावे, माई जानकी की ओर ताके। अरे हमार सुंदरी तू तो मेरी रानी बन जा। आग बबूला वह माई जानकी ललकारे लगली कि रानी बनब पटरानी बनब। लेकिन एक ही शर्त बा, जैसे लंका में भगवान राम रणभूमि छोड़ के भाग गईलन, अगर हमहू के हरा देब रणभूमि में हार जाई कहब तो तुहार हम सानी पानी करब, कहब तो रानी ना तुहार पटरानियों बनब। मुल्कासुर मान गइल कि जब हमके केहू मरही वाला नहीं खे, मर्द भाग गइल से तो मेहरारू का करी। खड़ा हो गई रणभूमि में, हाथ में खड़क भुजाली लेकर के माई जानकी खड़ी है और हाथ में वो हथियार लेकर के एक तरफ मुल्कासुर खड़ा है। माई जानकी और मुल्कासुर के बीच में लड़ाई का हो रहा बा। यहाँ का आखिरी भाव है दूसर का बेर माई जानकी मना कैली, लेकिन दुष्ट तो दुष्टे होलन। मना चाहे कतनो कघला ऐसा नहीं प्रजात होलो कुल के जौले मुहन तौले छुटी ना।
उ मना कर रहल वाली, लेकिन एक घमंड बा, ई मानत नहीं खे। हार मान करके वह माई जानकी रणचंडी अवतार को धारण करती है। चंडिका रूपी अवतार को वह जानकी जब अपने रूप को चेंज करती है और चंडिका रूपी अवतार को धारण करती है, हाथ में खड़क भुजाली लगली, आगे बढ़े जतनी राक्षस आवे मारे खच खच मुड़ी कटत है। माई जानकी चंडिका रूपी अवतार आदि शक्ति भवानी खून रोकत बाड़ी, पियत बाड़ी, एक ही आवाज बा, मुझे रक्त दो, मुझे मुंड माला दो, मुझे रक्त दो, मुझे मुंड माला दो। मुल्कासुर लगल पीछे भागे। जब मुल्कासुर पीछे भागे लगल, माई जानकी ललकारने लगी, तू तो बड़ा कायर है, अरे तू तो बड़ा बुज़दिल है रे। कहा था कि तुझे भी रणभूमि में हराऊंगा, लेकिन रणभूमि छोड़कर भागने वाला कायर होता है। अगर भगवान कायर हो तो तू हूँ, या तो हमसे सामना कर। खड़ा हो गया मुल्कासुर, पुनः माई जानकी की ओर बढ़े लगल। सोचा था कि हमार करबे का करिया, ये बेरी इनके मारत तो यही लगले, इनके खत्म कर दे। जा करके हाथ में हथियार चलावत बा, वही माई जानकी के ऊपर पकड़ली झोंटा, और माई जानकी जब मुल्कासुर को झोंटा पकड़ली है, एक हाथ में खड़क, दूसर का हाथ में भुजाली, गर्दन पर मरली है माई जानकी खींच के। और जब गर्दन पर मरली है तो भइल का है, मुल्कासुर का समर बीच में कई दिहली संघार, और गिर चरण पर लंकावासी करेले जय जयकार। प्यार के बरसे लागल पनिया हो मुड़ी के मल, आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार हमारी जानकी मार गिरौली मुल्कासुर के रणभूमि में। जब मुल्कासुर रणभूमि में बरा गई, तमाम राक्षस भागे लगलन। भाग करके अइलन हा भगवान राम, माई जानकी का विकराल रूप देख करके डरा गइलन। भगवान राम के भी माई जानकी जब मारे बदे चलल है, सोचे लगलन कि इनके शांत अगर न करौली तई राक्षसन के तो मरबे करियन, तमाम ही देवी देवता का भी वध कर दिहन। हाथ जोड़ करके भगवान राम खड़ा हो गई, माई जानकी का आवाहन करे लगलन, त्राहि माम आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार जानकी शांत हो जा। भगवान राम के देख करके माई जानकी अपने रूप के त्यागली है, शांत भइली। माई जानकी भगवान राम का कलाई पकड़ लेली, चले के लंका में भगवान राम के लेके माई जानकी 2 कदम आगे बढ़ल, तो विभीषण भागल आके वही माई जानकी की लगे खड़ा हो गई, पैरे पर हाथ जोड़ले है। अरे हमर माई, हमरे जिंदगिया का उद्धार कैसे होई हो मतारी। माई जानकी ताक रहल बाड़ी, का करे के होई। कहला कि वो बेरी भगवान राम वरदान देला, कहला लंका में अब कौनो पैदा ना हुई। तौले ही ससुरा हमके लगल चहेटे, हमार जिंदगिया तो नरक न हो गईल। माई जानकी हाथ पकड़ के लेके गईली है, सिंहासन पर बैठौली है, राज तिलक कैली, कहली लो मैं वरदान देती हूँ, आज के बाद लंका में कोई वीर पैदा नहीं होगा। जब विभीषण के मारी वरदान को पा करके वह विभीषण लंका में मजे में अपन रात दिन यापन करे लगल है, लेकिन माई जानकी भगवान राम के लेके अयोध्या अइली है। विभीषण को निडर राज देकर सीता महारानी राम के साथ सेना समेत चली अवध राजधानी। ज्ञानी कही गई कहानियां ओ मुड़ी के मल, लोग कहेलन कि कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करनी तस फल चाखा। एक ही शक्ति बा, रूप अनेक बा मतारी को,
चाहे कोई काली के रूप में आवाहन करे, चाहे दुर्गा के रूप में, चाहे सरस्वती माई लक्ष्मी के रूप में लोग आवाहन करे। हर सीजन में हर मतारी का लोग आवाहन करेला। शक्ति एक रूप अनेक। माई दुर्गा का 9 दिन का नवरात्र करते हुए लोग आवाहन कर रहल वन। गली गांव चट्टी चौराहे पर पूरे हिंदुस्तान में माई आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार दुर्गा का आवाहन लोग करत बा। अब एकरे बाद माई सरस्वती का भी आवाहन हुई हन, माई लक्ष्मी का भी आवाहन हुई हन। लक्ष्मी जी के बाद फिर सरस्वती जी। आज जब सरस्वती जी का आवाहन हुई तो बुझ लियो कि फगुआ चढ़ी गई। शक्ति का जैसे जैसे आवाहन होला वैसे वैसे हमने का त्योहार हिंदू धर्म में जे सनातन धर्म से जुड़ल बा ओकर त्योहार खुल जाला। याद शक्ति भवानी जेकर पूजा हो रहल बा। बताया जाता है आप ही जैसे बुद्धिजीवी पंच लोग बताते हैं, महिषा महिषी जैसा राक्षसन के मारे वाली आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार जेकर हम आप पूजा कर रहल बानी। जब जब धरती पर पाप बढ़ल तब तब माई के आवे के पड़ल, चाहे लक्ष्मी बाई बन के, चाहे झांसी का रानी बन के, चाहे काली दुर्गा बन के। हमारे बिरहा के आखिरी भाव है गुरु बिहारी गुरु